हाँ। और बाहर लाग रही है यार, गाड़ी चाबी कोनी पाण लाग रही मन्ने। भीतर ए धरी थी, थमने भी किमे ना पावे। कित जाओ? बुआ कन जा के आऊँ। के बात? बताई भी कोनी, न्यू खड़े टाइम कुकर? खड़े टाइम के होता यार, जी कर गया, बात होई थी परसों, तो भाई न्यू बोल्या, आज ही भाई, कई दिन हो गए, मैं ठीक सै आऊंगा, मारूंगा चक्कर। आज छुट्टी थी, मैं खाली हांड आऊं। हाँ, ठीक सै, एक दिन छुट्टी मिले, उसे दिन हांड आऊं, तो मैं भी चालूं। कित जागी? बुआ कै। घर ने काम संभाल ले, बुआ कै। कित्ते की हाँ भर दो, एक बार न्यू दिख गया ना, उठ जाण लाग रहा, जद न्यू रेडी हो जाएगी, जना इसके बिना तो मैं किते जाऊंगा कोनी। हाँ, जावे सारे मेरे बिना, मन्ने लेके कड़े जाए तू? तो के करूँ तेरा, देवी का सिर पर धर के ले जाऊंगा तने। सही है। माँ बाबू रहे, उनका काम संभाल लिए ने। ना, ठीक सै, तेरे तो हफ्ते में एक छुट्टी मिले, तू उधेड़ लिया कि मैं तो बुआ के जाऊं सूं। तो लुगाई ने भी तो एक दिन की छुट्टी मिलनी चाहिए, उसका के काम सिम रहा है? अच्छा, काम करो भी हो किमे करना है? सारा दिन ठाली पड़ी रहो हो, दे दे ना छुट्टी एक दिन की। सही कहवे है, घर में तो किमे काम ए कोनी। एक दिन घरां रह के देखो और सारा काम करके देखो, जिद बेरा पटेगा अक घर में कितना काम हुआ है। बातें मार सको हो, टाइम पे रोटी पोई पाई और लत्ते धोए धुआए मिल जांदे होंगे। जै हमने घर का काम करना हो ना, तो क्यांतर परथे रचाते हम, घर नहीं रह जाते, क्यांतर बदली ल्यावा थे, तन्ने छोड़ देंदे उठे। बेटी के किसे की खटाई है, छोरी थारी घरां रही हो तो मैं किसे के रहूं? और यो तो रीति रिवाज है, आगी बात समझ में, और घणी बातां ना मारया कर। तो ज्ञानी क्यों बनने लाग रही है? अच्छा, खुद सारा मेरी बात सुन, देख, उम्र में मेरे तै कम, ठीक है, ज्ञान में मेरे तै कम, पढ़ी लिखी मेरे तै कम, हाइट में मेरे तै कम, हर चीज में मेरे तै छोटी है, फिर क्या इतना ज्ञान बांटे है? हूँ तो तेरी बहू है, चाहे क्या चीज में छोटी हो, चाहे तू किमे कह ले। तो बहू है तो फिर के करेगी बे? के करेगी के? जितनी तू कह सके, मैं नहीं कह सकती। जितना कही उतना काम कर ले फिर। के कर ल्यूं? या बाल्टी फुल भर कर चाबी दे दे मन्ने गाड़ी की। बाल्टी तो पाछे भरी जागी, तू चाबी ये ले और जा तू। और मैं बुआ ने कहूंगी फोन करके, कह दे, "बुआ, मैं आऊं थी कल, लेकर ना आया यो।" तेरा नाश मार। और फिर बुआ तने सुनाओगी ना, सुथरे सुथरे सलोक। फोन ना करिए, तेरे ना। सिर पर चढ़ जाई बुआ जांदे, फिर उसका तेरे इसे खातर मेरे तो काबू आंदा कोनी, तू ओड़े जाके सही आट में आओगा। समझा कर। अच्छा। मैं फिर ले चलूंगा तन्ने। मैं कह दी, बुआ, मन्ने नू कहा, तू किमे काम करदी नी, धंधा करदी नी, और मन्ने लेकर कोनी आया यो। चल, चाबी लेके दे। बेसुकला। बाबू, वो साहिल कित जा रहा है? गाम ने जा रहा था। बेरा कोनी, एक दो दिन की छुट्टी आवे है, जिद यो हांडी जा है। भाई यार दोस्त घणे हैं इसके, मिलण खातर चल्या गया वो। चल्या गया। ठीक। मैं तो एक बार जाके आऊँ हूँ रोहतक, मन्ने कोई काम सै, और तू चले जाइए और साकिब ने ले जाइए। वो बिहारी आ रहे सैं, वो गठिया में खोदी करवानी सै, डंगा पड़वाना सै वो। और वो आज आज का काम सै, नहीं तो दो तीन दिन लगा देंगे वे। हाँ, बिना ऊपर खड़े होए बिना वो काम कोनी करके दे। हाँ, तो वो है तो हाल उनकी ना, फिर वो रोटी राटी बनवा ले जियो, मैं उसने कह दूंगा। वा कित जा रही है, घेर में जा रही के वा? हाँ, प्लाट में जा रही है वा। ठीक सै, उसने तो मैं जांदा कह जाऊंगा, अगर रोटी राटी बना देगी। और एक काम और करियो तुम। हाँ, बता। वह न्यू अड़ंगा उठा भीतर ना छुड़वाइयो उनके, ठीक सै बाहर गिरवा दियो उठा के ना। पहले तो पूरा काम करवावांगे, उसके बाद में टाइम बच गया ना तो उठा के बाहर गिरवा देंगे अड़ंगा। ना, सही सै, बाहर गिरवा दें, ठीक रहेंगे, नहीं तो फिर पानी लगावांगे ना तो फिर उठाए फिर जाम जाएगा वो जाम। थोड़ा बहुत रह भी जाएगा ना तो साकिब अर मैं लाग के बाहर ने गेर देंगे अड़ंगा। हाँ, उससे बना है काम है वो, बस यार ले उसने तो वो पढ़िया है, लिखा है, बाहर नौकरी करी उसने। अरे तो किमे करवावांगे, जिद्दे तो करेगा वो, नहीं क्यों करेगा भाई? और इसका रिश्ता रास्ता भी देख लो किते। भाई, एक शायद मैं कड़ देख लूं, जिक्र तो कर रखे है पांच चार आगे। मेरे ताऊ ने कह दे। अरे के तोड़ता है तू? भाई, कांच पड़्या उड़ै। कांच पड़्या है। अरे कित जा रहा था यो? देख कितनी बार होगी, बोला साकिब कित गया, साकिब कित गया। बाहर न चल गयो पापो, दोस्तां सागे। दोस्तां सागे इतना ना हांड्या कर तू, ठीक सै। और बेरा कोनी राजस्थान में रह के नहीं, तू न्यू कर बदली आड़े किते हरियाणा में करवा ली तू। हरियाणा में बढ़िया भाई, राजस्थान में। अच्छा। हाँ। उड़े है ना, 2 रुपया ज्यादा मिले हैं, बड़ी आमदनी है उड़े। उड़े के है, अपना किन्नी कोनी दी। ठीक है। और वो बाबू सचिन खेत में चले जाइए। चल जाऊँ बाबू साहब। हाँ। के काम हो गया खेत में? अरे काम वो बिहारी आ रहे हैं सै। हाँ। और वो उनका प्याजा का ना वो अड़ंगा पड़वाना है। ठीक है, और मैं जाके आऊँ रोहतक। तू रोहतक वाला काम ठीक ठाक सुलटा आ, उरा खेत वाली चिंता ना कर, हम दोनों जाई कर लेंगे और करवा देंगे। ठीक सै बाबू। और वो सुन, तू तड़के जाएगा, परसों जाएगा? भाई, एक दो दिन की छुट्टी और बची रही है, पर मन्ने जाना पड़सी परसों ही। ठीक सै, परसों चले जाइए। और घर तै ना तुम खाण का बंधवा ले जिए उठे। बेटा, रोटी पानी खा के जाइए, कदे उए चला जा। रोटी पानी तो बाबू मैं उठे खा लूंगा, ठीक है। उनका कोई वो भात भूत का प्रोग्राम सै, और वो मेरा यार सै, उसने बुला लिया। अरे थोड़ी बहुत खा जाइए, उसका सारा पाणी पात पिया जा, लेट सेट हो जा तो आंट कोन लागे। हाँ, मन्ने 1.5 घंटा लागेगा, लेट सेट ना के होता है, लेट तो बस मिली, अर या ले सीधा रोहतक उतरूंगा। हाँ, कहण का मतलब यो है, तन्ने माननी कोनी, करणी तेरे लिए है। के है बाबू, तामा। कोई बात ना, तेरा जी करे ना, उस तरह चले जाइए। टाबर कोन रह रहा मैं। और फिर न्यू है, अब देख, उड़े है ना, सुथरा काम सुलटा के आइए। ठीक सै बाबू। और देख, दारू दूरू पी ली ना, तो मैं समारूंगा, मन्ने जिक्र सुण गया तो। ना, भात में जाऊं। ठीक है। ठीक सै, फिर भात में कोन जांदा। भात में जाए, उड़े कोन पीवां है। ठीक सै, और वा मैं उठे घेर में होगी, मैं उसने कह जाऊं, ठीक सै, और रोटी बना। ठीक सै, कह दिए। ठीक सै, चल भाई, रोटी है ना, आप ही आके खा लिया। चल, उन काम लगाया मैं। चल। हो तो गया ठीक सब किमे। एक दो दिन में टिकवा ही दूंगी, सूख भी जांगे इतने। के बात है? क्यों हो गया? माणस खाणा हूँ मैं, एकदम से चमक्की पड़न लाग रही तू। तो एकदम प्रकट हो गया, डर तो लाग गए हमें एकली बतागत वाड़े में। रो लुगाई एकदम तो प्रकट हो गया, मैं इसा अंतर्यामी कोनी। सुन, मैं जाके आऊँ रोहतक, अर उन क्यों, के काम आ गया? उठे तेरी माँ का ब्याह है। ढंग ते ही बता दे ना के काम सै। सारी बात पूछनी जरूरी है, जड़ ताई पूछना जरूरी कोना, लुगाई की जात ने। ठीक है, मन्ने न्यू कही, मन्ने रोहतक जाके आना है, तन्ने या बात कहनी थी, अक ठीक सै जा आ। या कौन सी बात सै भला, लुगाई ने जरूरी ना होंदा पूछना। एक बात बताऊं तन्ने, सारी बात ना बताया करे, और लुगाई का कोई बात पचा ना करया करे। हाँ, मैं तो ढंढोरा पीट के आऊंगी गाम में जाके ने। अरे काम का। के यार, तू किसी बात करी जा है? अरे गितवाड़ा में खड़े, हाँ। आड़े रोला करेड़ा ठीक कोनी। ठीक सै, बता के काम था। अरे वो काम तो यो था, वो बाबू और वो साहिल उठे खेत में गए सैं, और ये बाकी ना वो रोटी ले जाएंगे, बिहारी में रोटी बना दिए, वो 10-15 जने सैं। ठीक है, उनकी तो मैं बना दूंगी। फिर बाबू और भी ना रोटी खा के गए, मन्ने बनाई ए कोन थी सुबह ने, न्यू बोले एक बारी सी खावांगे, मैं मखा इतना घेर का करे हूँ और फिर बना दूंगी जाकर ने। अरे उनने को बेरा था ने, अक मैं रोहतक जाऊंगा, ना तो रोटी लेट सी खा लें, खेत आला मैं सलटा लूं काम है। फिर एकदम तेरा के काम लिकड़या? अरे वो कोनी है, मेरला यार धर्मेंद्र है। अच्छा। उसकी बुआ के ते बात हो सै, और वो ने आना पड़ेगा भाई शाम ताई। तो बाबू ने भेज देंदा, खेत का तो तू भी करवा आंदा जाके ने। तेरा दिमाग खराब हो रहा है, वो यार मेरा और बाबू उठे भात में जागा। फिर के हो गया? के हो गया? बाबू कोनी वो अपना? अरे बाबू सै, मानू सूं, फिर लुगाई तेरे समझ में कोनी आवे ना। बेरा कोनी मेरे मोटे दिमाग की क्यों पल्ला लगा दी तू? कोई समझदार लुगाई ले आवां, बेरा मेरा बाबू ने के तावड़ लागी, ब्याहूंगा, ब्याहूंगा छोरे ने। अच्छा, मेरा में के कमी सै? अरे तेरे में खासियत कौन सी है? सारी कमी ही कमी पड़ी तेरे में। ओहो, थारा घर का काम कर दूं ना सारा, या कमी है मेरे में, है ना? हाँ, रोना तो यो है, तू घर घर का काम करे है, ठीक है? अर खेत का कोन फूकदी, सत्ती चाल के ने। ओ बिहारी लगा राखी, मो क्या खातर लगाए हैं फिर? तेरे तो भाई सैं वे, ठीक है, चाल पड़ी है, दो चार दिहाड़ी छोड़ देंगे वे। किसों के तो हैं भाई, मेरे ना है तो, और मेरे भी सैं, मेरे क्यों कोनी? ठीक सै तो अपना छोरा होगा ना, जिद वे आऊंगे पाटड़ा पे बाती। अच्छी बात सै फिर, घणे दिखेंगे गाम राम ने भी। तेरे कुण कहे, बोथे मार मार के आऊंगे, ठीक सै न्यू कहेंगे, रपिया रपिया कोनी अपना घन तो धान लगवा लियो। हाँ। तो यार ये बकवास करना है के? अरे बकवास कोन करता, ठीक है। और देख, सांझ ताई ना डंगर डूंगरा ने संभाल के राखिए, ठीक सै? ठीक सै। शाम ने आंदा उल्टा। अरे शाम ने आऊंगा। तेरा भरोसा कोनी, बाहर जाया पीछे दो दो दिन लगावे तू। तन्ने कोन छोड़ूं एकली ने, जै रात ने डरना हो ना, तो तन्ने सत्ती ले जाए, हाँ। अच्छा। ठीक सै। मैं भी चालूं फिर। अरे रहन दे। ताऊ राम राम। अरे राम राम। आइए छोरा, के ढंग से रह बेटा? बढ़िया ताऊ, ठीक सै? हाँ, खूब बढ़िया। तेरी बता। आजकल दिखता भी कोन्या, घर कानी आंदा कोन्या तैं। अरे घर कानी केड़ा टेम में कोन लागे बावड़ा। क्यों, क्या में लाग्या रही सा? अरे किते गमीणा चले जावां, किमे काम हो जा, किते पंचायत में चले जावां। तो मन्ने भी हंडा लिया करे एक आधी बार, एकला एकला हांडे सा। रहन दे, खूजा है किते, इतने माणस कट्ठे हो, टोया भी कोन पाओगा। फिर तय रह यार, नु तो पंचायती बना रहा है, नु कुकर खूजेगा। तो उड़े मैं फैसले कराऊंगा, तन्ने टोंदा हांडूंगा। मेरा हाथ पकड़ के फैसले करवाइए, सुथरा फैसला होगा। अच्छा, और मैं भी ना खूंगा। रे तू उड़े तो रहन दे, आज वो फौजी कोन के महेंद्र है, उसका छोरा का लगन होगा और मेल सै, रसगुल्ले खुआ के लाऊंगा तने। तो या बात तो तने सही बता दी, दोनों चलां, मन्ने भी रोटी ना खा राखी। तेरे मर्रा बटा रसगुल्ले नाम लेंदे की डाल दाल गिरण लाग रहा सै, घर ना रोटी भी कोन खा के आया। अरे, तो यह बाट देखी जा के, किसका नुंदा और किसका माल पाड़ के आऊं। ताऊ, तू इन नोंदे ना जाने तो छोड़, उड़े तो जा आवां पाछे। हाँ। तू नु बता, तमने उन्हें अशोक करके के कर रखा है? के कर दिया? के कर दिया? बेरा ना, मैं तो काल घर कानी गया ना, जब अशोक घर कानी, जब तमने गाल बके थे भूंडी भूंडी, न्यू बोल्या उनके तो कीड़े पड़े और उनके तो न्यू होइयो और उनका नाश जाइयो और उनके तो न्यू है जियो, भूंडी भूंडी बके है। के कहण जाए रहे सै, इसे आदमी कोनी, और मेरा भाई सै वो, वो क्या न कहता, अर हमने के बिगाड़या उनका? वो तेरा भाई बके था 10-15 गाल तो, अशोक तो दो चार ही बके था। अरे रहण दे, न्यूए मजाक करदे होंगे, ये काम की बात करना। ताई, इस तरह वाली बात मजाक होया करे के? न्यू बोल्या उनका घर का नाश हो और उनके कीड़े पड़े, कीड़े बेरा किसके पड़या करे? किसके पड़या करे? जो पापी हो, दुश्मन हो उसके। ना तो वे म्हारे दुश्मन अर ना हम उनके दुश्मन, म्हारा तो परिवार सै, म्हारे कीड़े क्यों पड़े भाई? भाई, फिर वे परिवार वाले के कीड़े क्यां तै गेरे है? मेरे तो या बात समझ में ना आंदी। अरे ओए, एक बात बता, तन्ने तेरी कानी सुनी थी, आंखी देखी थी? जमा स्यामी बैठा था उनके, और मेरे आगे ही बके थी। फिर के बेरा लक्की साची ए कहंदा हो। ना किसी साची कहंदा, इसने और किमे सुन लिया होगा, वही मारे सै। और किमे के मेरे कान बहरे हो रहे हैं, ताऊ ताई भी मानने कोनी। और ताई, यो ताऊ तो सै पागल, इसका समझ में कोनी आवे। मैं सही कहूँ हूँ, वे न्यू ए कहवे थे। सही कहो है। और मैं तो उड़ै तै उठ के कहते भी हो, पाछे तो म्हारे आगे सुथरे बण जाते हो। या ये बात तो कहूँ मैं, और मैं तो उड़ै तै उठ के चाल पड़या, मखा मेरे पै ना सुनी जा भाई उनके बारे में इतनी। और मेरा बेटा मन्ने पागल बतावै है, मैं लत्ते पाड़ूं सूं, अक किमे खो के आऊं सूं? तो सही है। तो बात ए ना मानता मेरी। अरे बात तो जिद कोन मानूं, या जचण आली बात कोनी, ना तो इसा अशोक, ना भाई प्रीतम इसा है बावळा। किमे को कहने, आ तू तो एक की दो लत तो नहीं लावै सै। मैं एक की दो क्यों लाऊंगा? तू न्यू बता ताऊ, उसमें मेरा के फायदा होगा, बता। या बात तो बेटा ठीक है, कद का छोटा सै, बात तो बढ़िया है, बताओ तू। के बेरा भाई तन्ने सुनी है तो के बेरा सच्ची भी हो। के ताऊ, आई ना तेरे समझ में? हाँ, ठीक सै, और एक बात और बता दूं तन्ने। हाँ। तू सै ना, उड़े सीआईडी ला दे, किमे भी कहना, वो आके बतावैगा, के तो तेरी ताई ने बतावैगा, के मन्ने बतावैगा। ताऊ तू टेंशन ना ले, मैं इबे दया बन जाऊंगा और उनकी सारी खबर तेरे तै ल्याके दूंगा। हाँ, चाल तो तन्ने रसगुल्ले खुआ के ल्याऊं। अच्छा, उड़े रोटी खाण जाओगे? हाँ, ठीक है, उधर चलो। फौजी का, हाँ, और के? हट जा ताई, साइड तै नी हट जा। प्रोग्राम शुरू हो रहा। ये तो एक बार मंगा ली ने। हाँ। आप ले आऊंगा। अच्छा, तो यो चोरटा तो सही सुथरा शुरू का है। यो घटाला करे ले बिना। तो जाला तारण का कोन पाया? माँ, हाँ। क्या हो गया? क्यां तै उदास बैठी हो? ए के उदास बैठी हूँ, मैं तो न्यू कहूँ, किसे का बुरा भी ना करदे आपां, फिर भी लोग अपनी काट करी जां सैं। के बात होगी? किसने के कह दिया? एक वो लक्की आया था, ठीक है, और वो न्यू कह था के माँ, वा के नाम ताई, अशोक और थारा जिक्रा करण लाग रहे थे। क्या बतली? न्यू बोले, बहुत बुरे हैं, गंदे सैं, किसा परिवार सै। मेरे तो समझ में ना आ रही बात। माँ, क्यों? माँ, तो क्यों बावली बात करण लाग रही, मन्ने बता ना। अरे बावली के, न्यू बता, एक आधी बात तो झूठी हो जा, वो तो घणी बात कह के गया सही सी। पर मेरा तो हो रहा है जिद का। देख, किन बातां बढ़ रही है, न्यू कोनी पूछी रे बुआ के जाके आया, बुआ ठीक ठाक सै, तेरा फूफा अर बालक ठीक सै कि नहीं, कोई मतलब नहीं। अरे ठीक सै, छोड़ इस बात ने, इब बता, तेरी बुआ ठीक सै? बुआ ने छोड़, मन्ने न्यू बता बात के है? बात के सै, वो लक्की आया था, वो कह था, अशोक अर थारा जिक्रा करें थे, न्यू कह थे, किसा परिवार सै, सारी हाण म्हारी जड़ काटी जां सै। माँ, हम तो कदे किमे कहंदे भी कोनी उनके बारे में, हैं? बोला, उसका बाबू कह था, कीड़े पड़ के मरेंगे। बता भाई, कीड़े पड़ के कौन मरया करे है, हैं? माँ, लागत कोनी इसे वे, बाकी उनका बेरा कोनी, भीतर तो बहुत काले सैं वे, भीतर भीतर करदे भी होंगे। उनके कहे तै कदे नी कीड़े पड़ के मरदी, ठीक सै? जिस ढाल की भगवान ने मौत दे रखी ना, उस ढाल मरांगे, क्यों भड़क ले रही हो? अरे, या बात मरा तो कोनी, लेकिन न्यू बता ना, न्यू कहण में यार फर्क कोनी पड़ेगा। दुख कोनी हो। पागल थोड़ी आगे। फर्क तो सबका पड़े है। फिर? फिर एक बार के बेरा, वो ही बालक बुद्धि सा है लक्की, इतना स्याणा कोनी। हाँ, बालक बुद्धि है वो। एक बात बताऊं, बालक ए सच बताया करे, बड़े तो दिमाग लगा जाया करे। या बात तो भाई विक्की तू ठीक कह सै जमा, मन्ने विश्वास है लक्की पे, वो झूठ ना बोला था। माँ, कुत्ते न्यू ए भौंक्या करे पीछे तै, ठीक सै? जिस दिन आमना सामना होगा ना, उस दिन बात कर लेंगे। जिस दिन मेरे मुंह पे बोल गया, फिर बुला दूंगा ना सबकी मैं। या बात मैं कहूँ थी, माँ मुंह पे किमे कहवे तो बेरा भी पाटे। तो असली मर्द तो वो हो जो मुंह पे आके बोले, पीछे तो वो है बस लुगाई वाले काम हो जाए फिर। मुंह पे कहना हर एक किसे का बस की ना होता, ठीक है? जाड़ कोनी बळदी, न्यू कोनी बेरा, थोबड़ी पे लगदे वार नहीं लागेगी, न्यू कौन कह देगा? अर छोड़ तू बात, बना दी चा पानी। देख ले, बनाओ तो नहीं टाल कर दे। है बेकार। बेकार के हो, सही कहूँ हूँ बाबू। ए, बना लिया। तेरे बाबू उड़े किसका नौंद आ रहा था, रोटी खाण गए सब और लक्की दोनों। सही है माँ, बाबू ने फेर लाडुआं में धर दे, क्योंकि फेर शुगर बढ़ जाएगी, फेर डॉक्टर ठाए हांडो। अरे भाई, वो मानना तो कोनी, अर किमे टाल करे तो वो लक्की आ गया था। बोला, "चल ना ताऊ, खा आवांगे थोड़ा बहुत।" ठीक सै, छोड़, मानना सै कोनी बाबू, मैं भी नहा लूं और फिर जाऊं ड्यूटी पे अपने, के उठा ली पड़ा। हाँ, ठीक सै बेटा, हो ले तैयार, इतने रोटी भी बन जाएगी। ए, बना दी के चा ममता? भाभी। हाँ, आजा। भाभी, राम राम। राम राम देवर, ठीक सो? मैं तो ठीक सूं, के कर रहे? किमे कोनी, जाले जुले तारण लाग रही हूँ, सफाई करूँ थोड़ी ही। तै इनकी सफाई करे रही है, उड़ै भी थारी सफाई करने की सोच रही है। कौन है? के कहण लाग रहा है तू? अरे वे ताई अनीता और वा ममता भाभी। फिर म्हारी सफाई क्यों करै थे वो? मैं तो आप कर लूंगी, म्हारा काम सै तो घर का। तू समझी कोन्या, थारे बारे में चुगली करे थे। के मजाक करण लाग रहा, म्हारे बारे में चुगली क्यों करेंगे वो? मन्नै मेरी आंख्यां देखे वे अर कानां तै सुने हैं। अच्छा, के कहवैं थे देवर वो? कहवैं के थे भाभी तन्नै, मैं बात बताऊं एक, तेरे बालक क्यों कोनी होंदे, बता। क्योंकि वो तो भगवान की देन है। भगवान की किम्मे गलती कोन्या उसमें, सारी गलती उनकी है। उनकी के गलती है? उनने तेरी कोख बंधवा राखी सै। क्यों मजाक करण लाग रहा है? वो मेरी कोख क्यों बंधवावैं थे? अच्छा, मैं मजाक करूँ हूँ, मन्नै मेरी कानां तै सुनी है। अच्छा। स्याणे सपट्या का जावै है वे। और थारे बारे में के के बेरा के के सोचे जा है, कदे किमे कह गे, कदे किमे कह गे। मन्नै तो इसे ना लागते वो, और वो इसा काम क्यों करेंगे, वो तो हमारे अपने हैं। हाँ, अपने जड़ काट्या करै भाभी, तन्नै ना बेरा। मेरा भी यकीन ना होता जब मैंने सुनी जब। फिर के करूँ मैं भी? मैं तो मखा बता आऊँ घर नै। ठीक सै देवर, करूंगी थारे भाई तै बात मैं आज। ठीक सै भाभी। चाय बना दूं के? ना, ना, बस जाऊं। यू गलत तो ना कहवै था, लागै तो किमे मन्नै भी दाल में काला सै। कोई ना, उसका आया पाछै आज बात करूंगी। क्या हो गया? इसी सागे क्यों खड़ी? क्या बात होगी? बेरा नी, आंख में के चल्या गया, सफाई करूँ थी। के चल्या गया? दिखा। किमे कोनी, बड़ गया होगा डंगर। किमे ना गया, तेरा भी बहम हो जाए कोई बात का। यो तो लिकड़ जाएगा। के बात है? लेकिन जो उनने करा है, वो सला मिटा कोनी। किसने के कर दिया? किसने गोली मार दी तेरे? ताई अनीता ने मेरी कोख बंधवा राखी सै। छोड़ दे ने, बावली बात करया करे के? मैं बावली बात ना करदी, लक्की आया था और उसने बताई थी। जा ना, तन्ने उसकी मान ली, ठीक है, रोणिया में रोया जा ना, गाणिया में गाया जा। अरे उसे माणस का तो नाम ले कम तै कम, जिसकी कोई सनद होवे। आज ताईं तो उस लक्की ने इसी बात कोनी कही, आज क्यूकर कह गया? उसने किमे सुना होगा, जब तो कही है उसने। तेरे आगे वो कर गया मजाक में, या ले, तू या ले, किते ने किते किते तेरे पार्टी कर दी बे। अरे कोई इसा किमे कोनी करवा सकता। इन बातां का मजाक ना होया करे, ठीक सै? अच्छा, एक बात बता, अपने खातर वो बुरा क्यों सोचेंगे और उन खातर भी बुरा क्यों सोचेंगे? ठीक सै, जमीन थी, वो न्यारी न्यारी सै, अपनी अपने नाम हो रही, उनके ऊपर। जबे तो कोन सुहाणे। दूसरी बात, प्लाट सै, वो अपना नाम सै, उस आयोजना उनके नाम सै, ठीक है। हम दो भाई सां और वो एक सै। अरे सोचना तो हमने गलत नहीं है, हम भी उनके प्रति कदे गलत कोन सोचां ने। नू देख, कै साल हो गए ब्याह ने, बालक क्यों कोनी होंदे? फिर ये कर्मां की बात सै, ठीक सै। और भगवान सब किमे कर्मां पर ना छोड़ा करो। हाँ, भगवान बोरी में घाल के कोन गेरे ऊपर तै, ठीक सै। अगले तन्ने बालक दियूं हूँ, ठीक है। गेलड़े कर्म में ठेबे करे होंगे, अगले जन्म में वही बात सै। अरे तीन जन्म का तो सबने बेरा हो सै, ठीक सै। गेलड़े जन्म में के करके आ रहा है, वो इब करना पड़ेगा, और जो इब करण लाग रहा है, वो अगले जन्म में करना पड़ेगा। क्यों, के बुरा कर दिया इसा? हाँ, अड़े तो भोग भोगना रे, हाँ, भोग भोगो सही है, ठीक है। और आज तो या बात ना श्यामी ले आई है, आगे फेर ना ले आइए। जागा और किमे हो गया ना, फिर बताऊंगी। और तो मैं कुछ कोन करदी। किते बिजली पड़ेगी ना, जिद हम देख लेंगे। इस तै घणी बिजली के पड़ेगी, वंश बेल खत्म होने लाग रही आगे की। मैं जी सासू वाली का एक मारूंगा, वंश बेल खत्म होने लाग। इतना मेरा मारो, उनका जाकर मुंह माथा ना फूक दे। मैं न्यू कहूँ सूं, धरती में पां टेक ले, ठीक सै, तेरा औलाद ना होगी, तड़के मैं साकिब ने ब्याहूंगा, उसके हो जाएगी, हैं? जब मेरा ही कोनी हुई, उसका आगे कितना होने देवेंगे? आगे न मत ले, अब आगे दी मैं ठाके, हाँ। सारे नग लिकड़ गए, नई ए ल्याणी पड़ेगी। ये तो फंसाए रहा, दिखा हाथ में गल रही है। भाभी राम राम। ओहो, राम राम देवर, ठीक ठाक है? बढ़िया, तैं सुणा? बस ठीक सै, कुकर आया? नू आया। नू आया? हाँ। चलो ठीक सै, और सुणा? बढ़िया, के कर रही थी? बस किमे नी, ये काम कुम करके ना बैठी थी। अच्छा, नूं गई थी के अशोक घर कानी? मैं क्यां ने जाऊं थी अशोक घर कानी, मेरा के काम सै? जाया कर, वे बेरा ना तेरे बारे में के के सोचे है। मेरे बारे में के सोचे हैं? हैं? वे तेरा बालक कोनी होणा दे। मेरा बालक कोनी होण दे? हाँ। क्यां तै? बेरा कोनी, मैं उनका घर ना गया ना, जब मैंने कहंदे सुने थे। के बात है? राम राम भाई। खुलवा रखे हमने। राम राम भाई। बैठ जाओ। राम राम। संतरा दिए। ना वे बालक क्यां तै कोनी होण दे, हैं? अरे मन्नै कहंदे सुणे थे वे है ना, अघोरी बाब्या कै जावै वे। अरे तो जवाब कोन दे सका था, तेरे मुंह कोन था? भाई, मैं उनकै घर नै जा रह्या, उन तै जवाब दूं, मन्नै पीट दे खामखा, कौन ठा के ल्यावैगा? मर गया मैं? या गोड्डे टिक रहे मेरे, कह देता मुंह फोड़ के। भाई, तू चालिए। बोलने की जरूरत नहीं सै। अगली बार भाई, तू चालिए। बता, चाहे वे क्यां कै जांदे हो, चाहे वे अघोरी बाबा कै जांदे हो, चाहे वे साबत बाब्या कै जांदे हो, बणना किमे कोनी। मालिक नै देणा है ना तो देवेगा। अरे तो बोल ले क्या तेरे यार, रोज का काम हो रहा है उनका यार, के मतलब थोड़ी सै हो। हाँ, उनका बीच में बोलने का मतलब ही के बण्या? फैमिली अपनी, घर अपना। हाँ। म्हारे तै किमे हो चाहे ना हो, हम चाहे भूखे मरते हो। मेरे तो नू कोन समझ में आंदी, अपन उनका ठा के खा के राख्या है। कदे लड़ाई होई नी, कदे तू तू मैं मैं होई नी, वे इतने लागैं क्यां तै हैं रे? भाभी, तम उनका ठा के जब खाओगे, जब उनका किमे होगा। नंगड़ सैं म्हारे सुसरे। मेरी बात सुन रही? हाँ। मैंने हिंदी में समझा दी, तू कह ए जाके या बात उन्हें। जै आज के बाद तम किमे बोले, तो विक्की भाई तै बुरा कोई नहीं होगा। हिंदी में समझाया, ये बता दिया बस। भाई, जमा नू ए कहूंगा, पर मन्नै डर लागै, तू गैल चल पड़। तन्नै तो डूब के मर जाना चाहिए। चपर, भाई। चपर, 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 वो तो आके सब किमे बताण लाग रहा है। वो बोल्या ना, मेरे को नू समझ में आया, किस तरह गया पैर ठा के उरे तू। भाई, मैं के करूं, मरण जाऊं तो कुएं की डोली ऊंची है, मैं पे चढ़्या कोन जावै। मरण क्यों जावै? खोरा कोन था के मार दा सिर में? खोरा। क्या हुआ, अगला जाके, उसके घर का आगे जाके बोलो या बात नू। भाई, मेरा बाटा तुमने भाई, तू मेरे गैल चाल नै, मन्नै डर लागै, एकला नै खामखा पीट दे, उनके घर नै जाके फालतू। यो तो सारी बर नै नाम अशोक का ही आवे है। जै आंदा हो ना उन आली लुगाइयां का, चुटली पाड़ के हाथ पे धर दूं सांझ पहली। हाँ, तू कहना चाह रही, मैं उनके घर नै जाके लठ बजाऊं। बात लठ बजाने की ना है। क्या वैसा मुंह पर जिस दिन बोलना है, उस दिन बात कर लूंगा। मुंह पे माणस ना बोल्या करे, एक बार जाके तसल्ली तै पूछ ले भाई, तेरै खब्बी के है? चला। खून भी नू उबाल मारे है कि तो कत्ल कर दियो और करवा लियो, और फिर तेरे पे बोल्या भी ना जानता, घर आई बड़बड़ बाज्या जागा। ना बोले तो सही, चलता ही कोनी बस। तू रहण दे, काम का नहीं करम का, तेरे तै नू कही अगले जाके कह दे। ना, माफ कर लूंगा जो करना, रुक जा। मैं तो कह दूंगा, और फिर जाऊं ना, मेरा मारे ना, मैं थारा नाम लूंगा, ठीक सै नै? तू म्हारा ले दिए, कड़े नहीं तन्नै फांसी तोड़े में, आगी बात समझ में? अरे इतनी तो प्रीतम है? हाँ। अरे, ये सुणन लाग रहा हूँ मैं। हमने के बिगाड़्या है तेरा? हमने के बिगाड़्या तेरा? अरे तन्नै बिगाड़ ना रह्या, तू नू कह सै गाल दे सै, हमनै बुरे भला कह सै। एक बात बता, थम सारे घर के गाल देण लाग रहे। हम गाल देण लाग रहे? हाँ। मतलब ही कोनी, म्हारे तो किसी का नाम भी कोनी मुंह पे गाल का। अच्छा, थारे गाल का नाम कोनी और म्हारे नाम है। अरे तू भी दे, तेरा छोरा भी दे। मैं बताऊं के, ये पगड़ी की है ना, घणा दिन शर्म कर ली। किमे न किमे लेके मानेगा तू, देख लिया मैंने। अरे लेके मानना है कोनी। एक बात बताऊं, छोटा भाई सै, मैं शर्म कर रहा हूँ। कोई बात ना, कोई बात ना, ना फिर मैं अपने आप आ गया ना, तो तन्नै बेरा है मेरा। ये शर्म शर्म कोनी, बेशर्माई पाना पड़ेगा, देख लिया तेरे विचार ही। अरे तू करण लाग रहा सै सारे कुटब्बे, अर मन्नै करण लाग रहा सै। मैं क्यों करण लाग रहा? थारे घर नै रामलीला छेड़्या है, थारे घर नै हो है सब किमे। अच्छा, उल्टा चोर कोतवाल नै डाटै, सारे आडे काम तो तू करे और नाम म्हारा लावे। करोगे ना उसी भरोगे। यो पूरा गांव रुक्के मारे है, अक चंद्रपाल के घर नै गालम गाल हो रही है। क्यों दो भाई गाल? के ठा रख्या थारा? थारा आ रहा बेईमाना, और वो दुखी करण लाग रहा सै, हम तो सही सां। सही, म्हारी जगह हम भी सही हाँ। ठीक है, बेईमाना आ रहा थारे। के पुंजड़ के सही सो, हाँ। हैं? ये देश को काण लाग रहा, हैं? और एक बात बता, न्यारे घर, न्यारे बारणे, हैं, सबकी बांट दिया, फिर भी क्यां की आग लाग रही है? हाँ, तो या तो मैं बूझूं हूँ, अक इब रोना किस बात का है, क्यों गाल दे हो? और वाह, मैं पूछण लाग रहा हूँ तन्नै, हैं? और एक बात और, और भी नू कह सै, थारा बहू आ, बेरा कोनी केड़ा स्याणे सेवड़ा पै हांडै सै। मेरी बात सुन, ये सेवड़ा सेवड़ा की कई बार होगी सुण दिया नहीं, और जब मेरा बालकां बाबत किमे बोल गया ना, खबरदार सै, थोड़त घणी हो जाएगी, समझ जाइए इतनी है मत। समझ रहा सूं, आंगली नीचे कर ले, ना तन्नै बेरा सै ना, और मेरे पा कोनी टाइम तेरे पे माथा मारने। आंगली, आंगली नहीं, नासम दे के पाड़ी करूंगा मैं। नासम कोनी, हाँ। डोगा नासम दे दिया ना, देख तो रखे पाव कोनी का। अरे पर, इब का सुन ली ना, तो जी काट दूंगा। घणी शर्म हो ली सै, मन्नै कोनी, लाट साहब हो रहा सै। हाँ, देख लूंगा, घणा लाट साहब पक्का है। एक लग गया ना, तो सू पसार जागा। के हो गया? क्यों जोर जोर की बोलण लाग रही सो? अरे के जोर जोर के? अपणे बारे में गाल दे सै, के के कहण लाग रहे सै। वो प्रीतम मिल्या था। अच्छा। मैं समझा रहा, म्हारे बारे में बुरा क्यों करो? बोले, ताम ही कहो हमनै, ताम गाल द्यो सो। हम तो किसे की एक की दो एक कोन कानू का। अरे सिर पै चढ़ गया, नू बोले, अच्छी बात नहीं रहेगी, नू कहेगी, सारा गाम कहण लाग रहा सै। के कहण लाग रह्या सै न्यू के? कोई न्यू तो कह दो, म्हारा इतना जिक्रा करे थे न्यू के चंद्रपाल का। कही मैं, मखा तू नाम तो बता, कौन कैसे? नाम कोनी बतावे। न्यू के गुद्दी पकड़ के ल्या अगले ने, मुंह रूब रूब हो जाएंगे इब्बे न्यू के। बोले सबत गांव है, अरे गांव में तो बेरा कोनी कितने आदमी बसे सै। न्यू तेरी थोबड़ी ने फोड़ देंगे गांव वाले, के स्याणा बण रह्या है। गांव वाले, अच्छी अच्छी। गांव वाले कोनी, मैं फोड़ दूं, अरे वो तो चल्या गया। कोई बात नहीं, एक बार तन्नै समझाया तो काम चाल जाए तो ठीक सै। रे, पाछा देख लियो। लत्ता के भूत बातां तो कोनी मान्या करे सै, मैं तो घणा ए समझाया। फिर? मखा छोटा भाई सै, मैं शर्म कर रह्या सूं थोड़ी सी, अर मखा तेरे सब किमे बांट के दे दिया, घर न्यारा, बारणा न्यारा, फिर भी तेरा क्यों आग लाग रही सै, मखा के आगा खावां हमी। इस बात ने देखी तो न्यू स्याणा, आगा काहे खावां उनका, हैं? थोड़ी घणी तो न्यू होणी चाहिए, फिर भी अपणा अपण सै, अपणे सै, हैं? जड़ काटण लाग रहे नीचे नीचे। अरे मैं तो घणी मेहर करूं सूं, फिर उनका तो कोई परवाह कोनी। थम ये समझो भाईचारा ने, वे ना समझते। और मैं तो न्यू जिस तरह वे सोचे है ना, इस तरह ही सोचो उनके डाल। कोई जरूरत कोनी अपणा अपण की इसी। ठीक है या स्याणी बात तू, मैं तो घणी मेहर करके देख ली, फिर वह है ना इस लायक कोनी, कुत्ते की हजम हो कोनी। अच्छा, अच्छा, दे दिया सब किमी, और के दे दिया उसने? इसते फालतू ले भी के गए, अरे भी सबर ना आवे तो म्हारा बस की बात कोनी। उनको तो बेईमान आ रहा सै, वो न्यू सोचे, ये सुख तै रोटी क्यों खा सै, सब किमी हम ही ले ल्यां, और ये तो मर जा। उनके मारे तो ना मर रहे, और बेईमान आदमी कई बेईमान ना होया करे सै। अरे भगवान सेती सै ना, तो माणस तो सन रोज मार के सोवां सै, फिर सवेरे खड़े पावां सां। एक बात बता, अरे कुण भाई सै, न्यू सोचणी चाहिए, बड्डा सै, तू के कहण लाग रह्या सै? हाँ, वो सोचा है, भाई समझे ना, तो किमे बात हो ना छोटी मोटी, तो आके धोरे बैठ के बात करया करे, भाई या बात न्यू थी, फलाणा कह था, न्यू के मतलब होया, गाम कह था। रे मैं न्यू गाल में के जा, मैं बोल्या, पर न्यू मुंह करे, मखा, हाँ भाई, के बता, के बुरा कर दिया हमने तेरा? अरे किमे भला ए करया होगा। तो यो तो बुरा कर दिया, भला कर किने? इस तरह लगा तो इतना भी काम नहीं करके थे। हाँ। कोई जरूरत नहीं है उनका आगे का बढ़ना का, ना, बढ़ने की। मतलब है कोनी यार, भलाई का तो जमाना कोनी रह्या, किसे का भला करके देख ले। ना, वो है बस। बांध ले गठड़े भाई की, उसमें मेर में फिरे जा सारी हाण। इतने सै, इतने बड्डा सै तो बड्डे की रहा सै, कितने के दिन बड्डे की शर्म करी जागी? बाबू। हाँ बेटा। क्या हो गया? क्यां तै ऊंचे ऊंचे बोलदे आओ? ये तो के है चकरावा, वो जक्का कोन ले गया, ये मिला था, लड़ाई और कर ली मेरे साथ खामखा। तो लड़ाई क्यों कर ली? न्यू को जो बात है वो तो पूछनी तो पड़ेगी। ये तो मैं न्यू ही पूछी थी उसने, मखा गाल क्यों दियो हो भाई, के ठा रख्या थारा, कौन सा हक मार लिया हमने? सिर पे चढ़ गया, बोल्या, "छोटा हो, छोटा बन के रह जा।" क्यों? या उसका कौन सी बात है बाबू? दिया खा हूं मैं, कमाया खा हूं। सही कहा बाबू, हम कमावां हां तो खावां हां, उनका मांगण थोड़ी जावां सां। बेशरमाई की बेटा हद होया करे, लेकिन उनने तो जम्मा शर्म तार दी सारा ने, पूरा कुणबा ने। सही कहा बाबू, घर में तो किमे काम धंधा है कोनी, हांडे हैं स्याणा के। स्याणा का हांडो चाहे बावळा का हांडो, हमने उस बात का मतलब कोनी। न्यारा घर न्यारा बारणा, वो आपका कमा के खाओ, हम म्हारा कमा के खावां। फिर बिना मतलब क्या था कौन बाबू? इब स्याणा का किस खातर हांडा, न्यू बेरा है के? बेटा, आप इन उस बात के मतलब है, कुआं में पड़ो, जेर में लिकड़ो, आप ही क्यों? क्या बात होगी? बेटा, बात के छोटी, वो तेरे ताऊ कोनी के चंद्रपाल है। हाँ। भाई, मैं उसने न्यू बोल्या, थम गाल क्यों दे हो भाई? के ठा रख्या थारा? हैं? किमे दाब रख्या हो तो बता। न्यू बोल्या, हम तो कोन देंदे, थम गाल दो हो। मैं मारूंगा मुंह के ऊपर, बड्डा वाली घणा दिन रख ली, इब नहीं रखूंगा मैं। हेलो बाबू, उनका घरां चाल का, मैं या क्या गाली काढा थाने बिना मतलब में? बाबू, ठीक है देवर, न्यू काम ना चाले, उनके जाए तो पार पड़ेगी। ठीक है भाई, तो शर्मा बिंदी तो घणे दिन हो गए शर्म बरतदी, आज चालनी है बात बनेगी। चलो। चलो, चला। चलो। दो दिन हो गए, इन गमलियां में ही पानी ना गेरया गया। गेर ले, मेरे को नाट रहा है। हाँ, सही है, मन्ने कही। आड़े हैं। हाँ, का? हाँ भाई, क्यां तै गाल दे है? मैं गाल दूं? हाँ, के ठा रख्या था? ठा तो तमने रख्या म्हारा धक्का। के ठा लिया, यो तो बता। हमने के, हमने के, मेरे को कौन समझ मारी, मारी क्या? अरे के रोला मचा रख्या है? के रोला मचा रख्या बाबू, देख ले, घर में भी आ गई। के रोला है? क्यां तै गाल दे हो? अरे तो हम ही तो गाल, हम क्या ही गाल दे हां? हम तो कदे भी गाल कोन देंदे, हम दो हो। एक बात बताओ मन्ने, क्यां तै कही इसने? के कही इसने? बालक कोनी होंदे उनके, हो चाहे ना हो, तन्ने के मतलब भाई? तो भाई मैं कदे कही? अच्छा, पड़ोसी का क्यों रहा है? पड़ोसी माने, माने कन के? अरे, थमने तो या बात कही जब हम तो बालक ए कोनी होण दिया। के बात है? थम आराम तै मिल के आ रहे हो। तो थे भी म्हारे भाभी के बारे में बोलिया। के बोल दिया हमने? साणा सेवड़ा कन जाके भी के करवा ली तो देख। वो कौन है? देख, हमने कद कह दी साणा सेवड़ा के जाओ तुम। ये क्या बोल रहा है? ये डट जाओ। हमने तो कदे म्हारा माँ बाप के जाम की स्याणे सेवड़े देखे कोन्या। भाभी, घणी स्याणी बनन की जरूरत कोनी, घणे दिन हो गए। काका, हमने भी घणे बनन की जरूरत कोनी। अरे तो बड्डी हूँ, तमीज तै बात करो किमे। तमीज तै करना। तमीज तो सै कोनी माँ, करेंगे कितना? अरे अच्छा, एक मिनट, विक्की, तेरा सबूत करवा जाऊं रे, फिर मान मैं बुला दूं ना। हैं? बुलाऊं? बुला, बुला। बुला रे विक्की। मैं ही बुलाऊं लक्की ने, देख, मुंह पे करवाऊं रे सब। इब्बे दूध का दूध और पानी का पानी हो जाएगा। हाँ, जित्ते बात बढ़े। हेलो। हाँ। अरे घर ना एक बार। एक तो देख उल्टी सुल्टी कैसे, और फिर म्हारे घर ना, और हमने कर लाग रही। मैं तो सिर्फ इस मारी कोनी बोलता, मैं चाचा है, बालक सै मखा, एक बड़ा सै मखा, यो छोटा है, ठीक कोनी इन तै कहनी, पर हाँ। चाचा खुदे खाण ना आया रे। ठीक कहूँ, अगर चाचा समझे ना तो इतनी बड़ी बात होणी ए कोनी थी। सही है चाचा, पर वा है ना, जिसा बाप करेगा उसा बेटा करेगा, जिसा तम बोलण लाग रहे हो उस तरह यो बोलण लाग रहा था भाभी तै। और तू थोड़ी बहुत भी शर्म कोनी किधर है? भाई, मैं क्या कर दियो थारो? बस मैं क्या कर दियो, खा के मुंह में खेनी, मैं क्या कर दियो थारो? बारे में क्या करा लाग रहा? अरे हम कोनी कहते कि ना जानते। बात तो भी नहीं कर रहे हो। कर तो दिया काका फोन है, मैं सिर पर दाग थोड़ी देता हूँ ना। एक बार। हाँ भाई। ओ भाई, एक बार। के कही थी इसने, बताइए। बालकां के बारे में क्या कही थी, बता। भाई, ताऊ यो कदे किमे कहा, कदे किमे कहा, मेरे को सुनी नहीं। बोल, बोल, बोली, बोलिए। पशु है कहीं मेरा आगे। तेरा मुंह को ऊपर मार। क्यों? इसने क्यों मारेगा काका? क्यों मारेगा काका? कद कही थी? अर तन कद गाल सुनी? इब कह तो दी, परसों कही थी, और किस तरह का होगा? हाँ, साचली कह दी, आंख में आंगली दे दी। हाँ, मैंने कोनी कही, अर यो म्हारे घर ने गया है कोनी। अरे भाई, हमने कद कही इनके बारे में? नू और बता दे एक बार, ये नू कह, तन्ने भी नू कही लक्की तै। मन्ने तर तक कद कही, इनने कही है। तू बड़े घर आके भाभी ने क्या बोलियो? कौन कही के? अरे यो पाणी इसमें मरण लाग रहा है और यो नाश करवाओ घर का। मैं बता गया। सच्ची बता दे। लक्की। भाई देख ले, ये सारे मारे हैं ना, मैं तब भी कोनी आऊंगा। अरे तो किमे फिर तू झूठ क्यों बोलने लाग रहा है भाई? क्या तेरे कहीं जाके? मन्ने कही है कोनी, मैं गया ही कोनी इनके। तो ये झूठ बोल रहा है फिर? यो कद सुण्या है, ये बताओ। मैं समझ गया। नू भाग रहा है, सीख तो पत्थर ना फाड़ दे, इसने दोनों भिड़वा दिए। भाई, ना तो तन्ने म्हारे बारे में कही और ना हमने तेरे बारे में कही। यो सभी गन की खाट है। अरे। अरे, तेरे क्या मिला? क्या है? भाई। इसने करे। क्या है? अरे भैया के मन पटवा कितना है? अरे, समझ में नहीं आया। अरे भाई। क्या दिन इसका? रहना भी नहीं चाहिए। नाश की जड़ से। हाँ, खा लो ना, गोदियां में धक्के खा खा के। तू इतना ही तो ऊपर तै, इतना ही तले तै कुटका सा तो, हैं? बाबू छोड़ दे।